जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप मन के अपन यूट्यूब चैनल होमी सीजी ब्लॉग म। त कइसे हो संगवारी हो? सब बने बने हो ना? हमन भी बने हन संगवारी हो। अउ आज हरे मकर संक्रांति संगवारी हो, मतलब ये ब्लॉग है ना मकर संक्रांति के दिन के हरे, तो मैं थोड़ा से ना एडिट नहीं कर पा रहे हूँ, ये लिए मैं है ना लेट से डालत हूँ संगवारी हो, ओखर लिए माफी चाहत हूँ। तो चला संगवारी हो, बने रहा मोर ब्लॉग म। मोर सवेरे के शुरुआत होथे कुछ ऐसे संगवारी हो। तो देखा, आज वैसे भी ना मकर संक्रांति भी रिहिस हवय, तो स्पेशल दिन रहिथे संगवारी हो। तो बस मैं ह वही तैयारी म लगे रहे हवं। तो चला बने रहा संगवारी हो। जेन मोर चैनल म नया हो तेन जल्दी से मोर चैनल ला सब्सक्राइब करहु, लाइक करहु, कमेंट करहु, शेयर करहु संगवारी हो। अउ देखा मोर साथ मोर बेटा भी आज मोर साथ में पूजा करने वाले हे, मतलब करत हे संगवारी हो। एला बिना बोले ह सब चीज करे लग जाथे, है ना। बच्चा मन होथे ही चंचल, हर चीज ला माँ से पहली ही कर लेथे, है ना। जैसे जैसे देखथे वैसे वैसे सीख जाथे संगवारी हो। तो दक्ष भी कुछ ऐसे ही हावय कि जो चीज मैं करहूँ वो चीज एला भी करना रहिथे। तो देख सकत हव मोर बेटा के शैतानी बोला कि ओखर समझदारी कुछ भी, है ना। तो चला संगवारी हो, बने रहा मोर ब्लॉग म अउ एंजॉय करा। अउ हैप्पी मकर संक्रांति संगवारी हो। अउ आप मन कौन से तारीख के मनाए हो, जरूर कमेंट करके बताना। हमन तो 15 तारीख के मनाए हन संगवारी हो, काहे कि जो कैलेंडर मैं रखे हूँ ना, वो 15 तारीख को ही दिए हे। बहुत झन 14 तारीख के भी मना लिए हे संगवारी हो, पर मैं है ना 15 के मनाए हूँ। तो चला संगवारी हो, कंटिन्यू ब्लॉग ला एंजॉय करा अउ कैसे हे कमेंट करके जरूर बताहू, है। तो चला बने रहा फिर ब्लॉग म। संगवारी हो, आज ना मकर संक्रांति हरे, तो मकर संक्रांति के आप जम्मो संगवारी मन ला गाड़ा गाड़ा बधाई संगवारी। मतलब हमन आज मनाथन, बहुत झन ना 14 तारीख के मनात रहे, पर हमन आज 15 तारीख के मनाथन, काहे कि हमन है ना ओ पंडित बाबूलाल चतुर्वेदी वाले कैलेंडर ला देखथन संगवारी हो, ओही ला हमन मानथन। तो ना दक्ष, तो हमन ह ये देख खिचड़ी बनाए हन संगवारी हो, नमक वाले। अउ एला ना मैं मस्त एखर तड़का लगाहूँ, का चीज के, तिली के। तो आप मन भी आज के दिन अइसना खात हो का, कमेंट करके जरूर बताहू। अउ ये मैं कुछ ऐसे खिचड़ी बनाए हूँ संगवारी हो कुकर में। अउ एला ना मैं थोड़ा तड़का लगा देत हूँ, फिर मैं सब झन ला देहूँ, है कैसे बने कमेंट करके बताहू। तब तक मैं थोड़ा तड़का लगा लेत हूँ। तो संगवारी हो, मैं तड़का लगाहूँ, है ना, खिचड़ी में। तो खिचड़ी कहिथे ना नमक वाले ला, अउ शक्कर वाले ला खीर, है ना, ऐसे सुने हमें, है ना दक्ष। तो अब मैं है ना एमा डालने वाले हूँ तिल्ली, तिल्ली के तड़का लगाबो संगवारी हो, मतलब बघार दूहूँ मैं ह। आप मन कैसे बनात हो कमेंट करहू, है। मोला तो जैसे आथे वैसे मैं बना लेत हूँ, पर अपन बर आ जाथे संगवारी हो, थोड़ा बहुत तो आ जाथे। खुद ला अच्छा लगना चाहिए, है ना दक्ष? तोला अच्छा लगथे दक्ष? ये देखो, उसके बाद इसको ऐसे निकाल देंगे, उसके बाद इसको ऐसे रख देंगे, फिर थोड़ा देर ला इग्नोर करना संगवारी हो, है ना, सीटी परिस त पूरा ये हो गए है। और ये रहा हमारा खीर, ये देखो, ये रहा खिचड़ा। खिचड़ी, खिचड़ा, खिचड़ा। एला ना एक टाइम ना संगवारी हो, एमा भी देथे, है ना जी, पर एक तड़का नहीं लगावय। कामा? दुर्गा पूजा वगैरह होथे, तेन म भोग नहीं देथे जी, है ना, पर एमा एक हल्दी डाला रहता है। हल्दी डाला रहता है, और क्या बोलते हैं, इसमें ना तड़का नहीं लगाते हैं इसका। किसका? किसका? तिल का। तिल का। तो इसमें हम लोग तिल में चलो, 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 अब जल्दी दो मुझे खाने के लिए। मैं अपने हस्बैंड को दूंगी संगवारी हो। संगवारी हो मेरे को दो। ला पहली दे हूँ, टेस्ट करके बताही हो कैसे बने है तेल ला। है। फिर नमक वमक फिर डालना है तो ऐड करना है कि नहीं करना है? संगवारी हो, इसमें मिर्ची बिल्कुल नहीं है। और जी? बस। तो संगवारी हो, मोर पति देव टेस्ट करके बताही। तो ये रहा मेरा पति देव और इसको दे दी हूँ मैं खिचड़ा। ये रहा खिचड़ा और ये रहे दक्ष। चलो, चलो, चलो। फिर अब बोल, का चीज के चक्कर म जरिस हे? वीडियो के चक्कर में। त संगवारी हो, देख ना, अत्ता अच्छा मैं दे बनाए हे दे, मैं अपन दाई ल दिए हवं ना, मोर सास ला दे। अउ ए राहुल दे हव, एला दे हव, अइसे एक दारी ये लड़का गरम गरम धुआं निकालथे ना, भागथे, एक हाथ ह ठीक नहीं होए हवय, ए दूसरा हाथ ह फिर जर गे। का बतावं रे लइका मैं ह रे। तोरे गऊ। आधार कार्ड नहीं बनी बेटा। त संगवारी हो पूछ लेथन कैसे बने, बता जी। जल्दी बता कैसे बने हे। एक नंबर। सही सही बता ना। पर गुस्सा में खात हस का? ए दे दाई हो अभी खाए नहीं है, तुम दाई हो तीर पूछते हो, जल्दी खा न वो। गरम हेवय अभी। ये दक्षु को समझ में आएगा तब तो गरम। संगवारी हो, मोर बेटा एदे रोवत रहिस हेवय। देखा दे बेटा, हाथ ला, कोन हाथ जर गे अभी? अतका अच्छा, तभे ना, तभे मैं वीडियो नहीं बनाव, जाने, तभे मैं वीडियो नहीं बनाव। सूजे नहीं, हाँ? फूल के देती। नहीं आहे, नहीं फूले हे, अभी नहीं फूले हे। ए दे, दिखा बेटा, हाथ दिखा। ए दे, मोर बेटी, ले खा ले थोड़ा सा। काकर बा कहात हस? मुर्रा बा। ओही में के आधा ल डालना है, वो आधा ल रखना है। तो है, जमही नहीं, नहीं जमा। फिर गरम करबे, फिर इसमें आ जाथे। गरम करबे तो हो जाही ना। उड़ा। डाल। ये सीख रही है, ये ट्रेनर है। त संगवारी हो, मैं ना फर्स्ट टाइम सीखत हूँ लड्डू बनाए। हर साल बनाथंव, पर मोर बनाए नहीं आतिस ना, दाई बनावत रहिस हे, अउ मैं, हाँ, पहली बार मैं सीखा। इस बार दाई बनात हे, अउ वीडियो पिछले बार मैं अपलोड नहीं करे रहे, ये बार अपलोड करत हूँ, अउ ओही ला देख के ना फिर वो साल बनाहूँ। है, तो चला आप मन भी देख लेवा मैं कैसे बनात हूँ। कुछ नहीं करे परे। पिघल गरम हो गया। अउ दूसरा चम्मच लेना, ये वाला का? इही म तो बने बनही। नहीं बना। इही म तो ऐसे बने खोवा त बनही यार। डूमे के बेरा डूमाए नहीं। डाला एमा? हाँ। कुछ नहीं डालना है, खुशबू करना है। ऐसे एड्स का करके तेल डाल दे। गूगल एडसेंस डाल दे। एक झन ना साबुन बनाथे जी। कतका के लेथे ओला? 100 रुपया के लेथे। 100 रुपया के नहीं, 50 रुपया के एक ठो। हाँ। अउ ओला ना 200 के बनाथे। तो साबुन के नहीं, मैं आने बिजनेस करने वाले हूँ। बहुत जल्दी पता चल जाही मोर ब्लॉग में मैं का बिजनेस करने वाले हूँ। अलग हो गए सब। कैसे? टुकड़ा टुकड़ा में बंद हो जाथे तो। तो संगवारी हो, ए दे ना अच्छा से चाशनी ह बनत हे संगवारी, चाशनी बनाथे ना जी एकर। एक तार के ऐसे, ऐसे होही ना, ऐसे। तो लड्डू बनाबो, है ना? चाशनी कथे एला, चाशनी शक्कर के कथे, पाक कथे, पाक। हाँ संगवारी हो, पाक कथे, महू नहीं जाना। एकदम गधी एला तो रेसिपी बता कही था, ऐसे के, मोर रेसिपी बताए नहीं है, पर मोर बनाए ला आदत। आपका फेस से ज्यादा तो ये गोरा है। तो कैसे नहीं है यार, एकर अउ मोर में बहुत अंतर है, दे दे। पैसा वाला। ओके। पिछले बार नहीं होइस तभे तो ये ये दे, अपन गे दे। अलग से लड्डू बनाए थोड़े पड़थे, ऐसे खुद बनथे वो। हाँ, तो बन तो, ये दे, बन नहीं गे दे। हाँ। सानी ता बनी लगता ही कहा। तो, हो गे। हाँ। चली धर के भाई। हाँ। उमा डाल ना, फल्ली पहली, पहली नहीं डाल, फल्ली डाल दे। कामा? एक साथ बना। हाँ। तो नहीं समझा था जी, फल्ली डाल के नहीं बनाथे जी, एला जी। मैं कहता फल्ली, फल्ली अलग बना। हाँ, बस। बस, डाल। ले करना तो। दूसरा वाला कलछुल में जब होता है तो। डालो। बस, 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 ज्यादा गिल्ला हो जाए। तो लग गया। ज्यादा मीठा था तो कैसे लगते? हाथ में जल गई। हाथ नहीं जा रहे। देखो, गंजी हिंदी से बने कौन? ये भी तो बने। ये बाहर नहीं जाते थे। तो दाल नो है जी, ये भी। चल, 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 कर, कर। हो गया। अभी तो मिक्स कर रही है। देखा संगवारी हो, दो मिस्त्री आहे। त संगवारी हो, हमन शुरू कर डरे लड्डू बनाए बर। जलत हे, जलत हे अम्मा। अउ हाथ ह जरत हे दाई के, तभो करत हवय। दो डहर के ला, ओती के ला। दूसरी डहर के ला। तो ये कहाँ, पानी ला का? अरे, इसका वीडियो आएगा कमरछठ के, का कहिथे, मकर संक्रांति के ओ पार मा। तीसरा दिन। तीसरा, चौथा, पांचवा दिन। देखना लोहिया का। खा ले भैया। दे लड्डू आगे, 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 लास्ट, लास्ट। संगवारी हो, बनाए के चक्कर में ना वीडियो बनाना भूल गए। उधर पकड़ना नहीं ना, उधर गरम है। पानी है तो हाथ के छुछुआत ले धर। हाँ, ऐसे हाथ बस का तो चलाना चाहिए। तो दिमाग के बाँच गए हे दे। कहाँ निकाल चाप चाप के खाए। हाँ, चाप चाप के खाबे ते हम। ये दे लड्डू, ये दे लड्डू, ये दे लड्डू, लड्डू गोपाल का लड्डू। और ये एक लड्डू इधर खा रहा है, देखो कौन। अरे भैया ने शुरू कर दिया भाई खाना। कैसे बना है बेटू, कैसे बना है बता तो मम्मा को। एक नंबर बोल दे, एक नंबर। लड्डू खाना चालू। तो संगवारी हो, फाइनली हमर हा लड्डू हमर रेडी हो गे। दे लड्डू बना डरेन संगवारी हो। ए दक्ष खाए ला शुरू कर डरिस, अच्छा लगा दक्ष? ओ दक्ष खात हेवय। अब एदे हमन हा ना मुर्रा के भी लड्डू बनाए हवन, अच्छा। और तिली के भी। अच्छा लग रहा है, तभी खा रही है। जम्मो संगवारी मन ला अभी पापा को भी दे रहा है। हैप्पी मकर संक्रांति संगवारी हो। आप मन भी अपन अपन घर में लड्डू बनाए हो का, कमेंट करके जरूर बताहू है। हमन तो अभी बना डरेन, अभी 12-1 बजत हे संगवारी हो, अउ आज हरे 15 तारीख। अभी वीडियो कब अपलोड होही नहीं जाना है ना, पर डालहूँ संगवारी हो। तो ठीक है संगवारी हो, कैसे लगिस कमेंट करके जरूर बताहू। हैप्पी। हैप्पी मकर संक्रांति, संक्रांति, संक्रांति। यो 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 हनी सिंगर, यो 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 हनी सिंगर।